अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह। ग्रुप आपके मसाइल और उनका हल। ग्रुप में सवाल आयो है नंढे बच्चे जे रोज़े जे मुतालिक सवाल सुणो था। खुश आमदीद जी, सवाल फरमायो। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम वरहमतुल्लाह। उम्मीद करियां तो शेख साहब खैरियत से हूंदा। अल्हम्दुलिल्लाह। शेख, रोज़े जे ताल्लुक सां हिकिड़ो सवाल आहे। जी भले अचे। अक्सर नंढा बच्चा जेको 12 11 12 वरे 13 वरे बच्चा जिद करी था त माइतरे खे साम्हूं जा असांखे रोज़ा रखणा आहिनि, त माइतर ईअं चए था हिकिड़ो रोज़ो छॾे अने पोइ रखियो। त अमुक बच्चा अहिड़ा सबर वारा आहिनि था, हिन में हिकिड़ो रोज़ो छॾे ने रखनि था त सम्झी वञो महीने 30 रोज़ा में था त बच्चा 29 रोज़ा पूरा कनि था। अमुक बच्चा पंहिंजी या 15 रोज़े मथे पोइ रोज़ा छॾे ॾियनि था, यानी की अमुक समय ते स्कूल ॿिए टे में थोरी तकलीफ़ पए थी એટલે करे। त हीउ हिकिड़ो रोज़ो छॾे ने बच्चे खे रखणु मुनासिब आहे या न आहे? अगरि जे बच्चे खे पहले थी रोज़ो रखे ॾियूं ने अधु विच में छॾे ॾे त हिन जो कीअं गुनाह कफ़ारो, इन जे बारे में वज़ाहत करिए। जज़ाकल्लाह ख़ैर। अस्सलाम वालेकुम। जी, रोज़ा हर आक़िल बालिग मथे फ़र्ज़ आहे अने बच्चो जेको ऐं चओ था शरीयत प्रमाणे जे इन मथे रोज़ो फ़र्ज़ थी चुको आहे त पोइ कोई ॿई मसलहत हिते अचे न। जे माइतर चए हीअं रखूँ हूअं रखूँ, पोइ माइतरनि जी मर्ज़ी न हले, अलाह जी मर्ज़ी हले। अलाह जो त हुकुम इहो आहे जे मड़े रोज़ा रखणा पए, एतिरे हिनखे मड़े रोज़ा रखणा खपे। इन में कफ़ारो न ही न हुई त XYZ हिन में कोरो अचे। जे रोज़ा फ़र्ज़ आहिनि त पूरा कया खपे, अने फ़र्ज़ न आहे प्रैक्टिकल लाइ जे रखायूं था त पोइ माइतरनि जी मर्ज़ी। जज़ाकल्लाह ख़ैर।